जय जोहार संगवारी हो, आज हवय मॉर्निंग मा, आज वीडियो ला मॉर्निंग में बनाए बर मैं ब्लॉग, तो तुमन ला सब झन ला सुप्रभात। त आज वीडियो कुछ खास, एकदम बहुत बड़े खास चीज़ है वीडियो, कुछ स्पेशल भी नहीं दिखाऊँ, पर ये चैनल के लिए बहुत खास। तो चला बढ़थन, काय खास है, चल देखथन। अभी मैं हवा हॉस्टल में रे, रक्षाबंधन के वीडियो में देखे हो, मोर रूम पार्टनर नहीं है दे, पर बेड अभी खाली है। तो चलो थोकन बाहर के व्यू देखात हन। आजकल तेज पानी गिरत हे, पानी बरसात मौसम हवे, तो पानी उतनी गिरत हे, पानी गिरतिस तो एक नंबर स्पेशल वीडियो बनतिस, ओको दिन गिरत हे, तुमन ला बता। ये देख सकत हे दे बाहर पानी वानी गिरे हे, जबरदस्त व्यू है। संगवारी हो, चला रूम ले निकलथा, तुम कुछ कुछ नजारा देख सकत हा। एती बगल में मोर रहवाय वाला, तो तुमन संगवारी हो सपोर्ट करा यार, बस यार, अउ कुछ तो नहीं चाहत हा। मस्त प्यार मया दुलार देवत हवा, तो इसने देत रहा। अउ संगवारी हो, मोर सबसे वायरल वीडियो हरे ए दे हा, जो कि हमर गांव में होत रहिसे पिक्चर शूटिंग, तब बनाए रहे। त संगवारी हो, असने सपोर्ट करा, वायरल करा, ताकि मोला ब्लॉग बनाए में मजा आ जाए। त संगवारी हो, मोर वीडियो यहीं तक यार। तो संगवारी हो, मिलथन हमन नेक्स्ट वीडियो में, एकदम धांसू वीडियो में। तो चला ये चैनल यहीं तक। सजदा तेरा।